बाइबल कहेले कि पाप का मजूरी तो मृत्यु है, मगर परमेश्वर का वरदान हमरी प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन हवे। हमनी का ऐसन काम कैले बनी जा जेवन परमेश्वर के नाखुश करेला, जेवन हमनी के दंड भोगे वाला पात्र बनौले बा। मगर बाइबल अनंत जीवन की ओर एगो सुघर रास्ता प्रस्तुत करेला। TWR इंडिया से प्रसारित कार्यक्रम जिंदगी की राह यही अनंत जिंदगी की खोज में चले वाला एगो कार्यक्रम है। कृपा करके सुनी देखें ताकि परमेश्वर आपकी जिंदगी में आपका रास्ता बतावे वाला ठहरस। हाँ तो प्रिय श्रोता, आज हम यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय के 21 पद से लेके 42 पद तक के बारे में विचार करे जा रहल बानी। एकरा पहले वाला पद में हम देखले रही कि प्रभु यीशु मसीह के ऊपर लगावल गईल दोष पत्र से पिलातुस बहुते डरा गईल बा। इस सोच के डरा गईल बाने कि कहीं सही में ई त परमेश्वर के बेटा ना हवे। इसे डर के मारे पिलातुस प्रभु यीशु मसीह के आजाद करे के बहुते कोशिश करता और अतहत सुन के इल्जाम अपना कपारे पर से उतारे चाहता। पिलातुस जान गइल बा कि ई आदमी में कोनो प्रकार के दोष नहीं के। ई आदमी निर्दोष बाणे और यानी के झूठ मूठ के चिचिया ताड़े सा कि प्रभु यीशु मसीह के क्रूस पर चढ़ावल जाओ। पर श्रोता, इस सब के जानला के बावजूद भी पिलातुस के हिम्मत नहीं खे कि ई कहस कि इनका के मौत के सजा ना दिहल जाओ लोगन के सामने, काहे कि लोगन से पिलातुस डराता। हाँ तो श्रोता, और एकरा बारे में जानकारी खातिर वह हमरा संगे आपन पवित्र शास्त्र बाइबल निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय के 21 पद से लेके 42 पद तक रहुआ अपना पवित्र शास्त्र बाइबल में देखी। एह तरी से लिखल बा, सुनी। तब यहूदी लोग के महायाजक लोग पिलातुस से कहलन, यहूदी लोग के राजा मत लिख, पर इकी उ कहलन, हम यहूदी लोग के राजा हैं। पिलातुस जवाब दिहलन, हम जवन लिख दिहनी। जब सिपाही लोग यीशु के क्रूस पर चढ़ा चुकले सा तो उनकर कपड़ा लेके 4 भाग कैले सा, पर सिपाही खातिर एक भाग और कुर्ता भी लिहले लोग, पर कुर्ता बिना सियल ऊपर से नीचे तक बिनल रहल। ऐसे ओहनी लोग आपस में कहले कि हमनी के एकरा के ना फाड़े के, पर एकरा पर चिट्ठी डाल के कि केकर होई। ई ऐसे भइल कि पवित्र शास्त्र के बात पूरा होके ओहनी लोग हमार कपड़ा बाट लिहले लोग और हमरा कपड़ा पर चिट्ठी डल ले लोग। ऐसे सिपाही सब असही भी कैले लोग, पर यीशु के क्रूस किने उनकर महतारी और उनकर मौसी मरियम, क्लोफास के मेहरारू और मरियम मगदलेनी खड़ा रहली। प्रभु यीशु अपना महतारी और ओह चेला के जौना से वो प्यार रखत रहन लगे खड़ा क के अपना महतारी से कहलन, हे नारी, देख ई तोहार बेटा हमें। तब ओ चेला से कहलन, तोहार ई महतारी हई। और ओ समय से उ चेला उनका के अपना घरे ले गए। एकरा बाद यीशु ई जान के कि अब सब कुछ हो चुकल,
ऐसे कि पवित्र शास्त्र के बात पूरा होके। कहलन, हम प्यासल बानी। वहाँ एगो सिरका से भरल बर्तन धइल रहे। ऐसे ओहन लोग सिरका में भिजौले स्पंज के ओठ पर रख के उनका मुंह में लगौलन जा। तब यीशु ओ सिरका के लिहलन त कहलन, पूरा भइल, और आपन सिर तथा कपार नवा के आपन प्राण छोड़ दिहले। और ऐसे कि ऊ तैयारी के दिन रहे। यहूदी लोग पिलातुस से विनती कैले कि ओहनी लोग के उतारल जाओ, ताकि सबत के दिन ओहनी लोग क्रूस पर ना रहस, काहे कि ऊ सबत के दिन बड़ दिन रहे। ऐसे सिपाही लोग आके पहिलका के टांग तोड़लन, तब दूसरका के जवन उनका साथे क्रूस पर चढ़ावल गोल रहन सा। पर जब यीशु लगे आके देखलन सा कि ऊ मुँह गोल बाणे, तो उनकर टंगरी ना तोड़ले सा। बाकी सिपाही लोग में से एगो बर्छा से उनकर पंजरी भोंक दिहलस, और पंजरी से तुरंते खून और पानी निकलल। जे ई देखल उहे गवाही दिहल, और उनकर गवाही सच बा, और ऊ जानत भाड़न कि ऊ सच कहताड़न कि तोहनी लोग विश्वास कर जा। ई बात ऐसे भइल कि पवित्र शास्त्र के ई बात पूरा होखे, उनकर कौनो हड्डी तुरल ना जाई। फिर एगो औरी जगह पर लिखल बा, जे उनका के भोकल ऊ लोग उनका पर नजर करी हैं। इससे सब बात के बाद अरमतिया के यूसुफ, जवन की यूसुफ के चेला रहन, पर यहूदी लोग के डर से यह बात के छिपौले रखले रहन, पिलातुस से विनती कैलन, हम प्रभु यीशु के लाश के ले जाई। पिलातुस उनकर विनती सुनलन और प्रभु यीशु के लाश ले गइलन। निकोदेमुस भी, जवन पहले यीशु की ने राति खानी गोइल रहन, करीब 50 सिर मिलावल गंधरस और एकबा ले आइल। तब उन लोग यीशु की लाश के लेके और यहूदी लोग के गाड़े के रीति के अनुसार महकौआ यानी कि गमकौआ सामान के साथे कफन में लपेटलन जा। उ जगह पर जहाँ यीशु के क्रूस पर चढ़ावल गइल रहन एगो बगीचा रहे, और ओमे एगो नया कबर रहे, जौना में कबहू राखल तथा गाड़ल ना गइल रहे। ऐसे यहूदी लोग तैयारी के दिन रहला के कारण उन लोग यीशु के ओही में रखले लोग, काहे कि उ कबर नजदीक रहे। प्रिय श्रोता, यही यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय के 21 से 24 पद में बखान भइल बा। एह तरी तब यहूदी लोग के महायाजक लोग पिलातुस से कहले, यहूदी लोग के राजा मत लिख, पर ई की ऊ कहलन, हम यहूदी लोग के राजा हई। पिलातुस जवाब दिहलन, हम जौन लिख देहनी तौन लिख देहनी। जब सिपाही प्रभु यीशु के क्रूस पर चढ़ा चुकलन लोग, तो उनकर कपड़ा लेके 4 भाग कोले लोग, और कुर्ता भी ले लिहले लोग, पर कुर्ता बिना सियल ऊपर से नीचे तक बिनल रहे। ऐसे ओहनी के वापस में कहे लगले सा कि हमनी के ए कुर्ता के ना फाड़े के, पर गुर गुट्टी डाले के यानी कि चिट्ठी डाल के कि ई कुर्ता के कर होई। ई से भइल की पवित्र शास्त्र के बात पूरा होके ओहनी लोग हमार कपड़ा बांट लिहले लोग, और ये हमारा कपड़ा पर चिट्ठी डलले लोग। इससे सिपाही सब ओसही
कैले। प्रिय श्रोता, रोमी सैनिक अनजाने में भजन संहिता 22 अध्याय के 18 पद की भविष्यवाणी के पूरा कर रहल बाने लोग, जबकि प्रभु यीशु मसीह संसार के पाप सब खातिर अपन प्राण दे रहल बाने। उस समय भी ऊ अपना माई के प्रति अपना कर्तव्य के भूलस। चेला के साथ रहल उनका माई के खातिर सबसे उत्तम जगह रहे। आज भी माता पिता यानी कि बाबू महतारी के खातिर सबसे उत्तम स्थान ना होला, जहाँ परमेश्वर के भक्त प्रभु यीशु मसीह के प्रेम रहेलन। श्रोता, आई अपना पवित्र शास्त्र बाइबल के ओर ध्यान दी जा, तो हमरा संगे पढ़ी खातिर निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय 28 पद से 30 पद में एह तरी से लिखल बा। एकरा बाद यीशु जान के कि अब सब कुछ हो चुकल, एह से कि पवित्र शास्त्र के बात पूरा होखे, कहलन, हम पियासल बानी। वहाँ एगो सिरका से भरल बर्तन धइल रहे। ऐसे ओहनी लोग सिरका में भिजौले स्पंज के ओठ पर रख के उनका मुंह में लगौलन जा। जब प्रभु यीशु उस सिरका लिहलन तब कहलन, पूरा भइल, और सिर नवा के आपन प्राण छोड़ दिहलन। श्रोता, प्रेरित यूहन्ना साफ साफ बता रहल बाणे कि पवित्र शास्त्र के लिखल बात जौन की प्रभु यीशु मसीह के बारे में लिखल गइल बा पूरा हो रहल बा। पुराना नियम में जहाँ यीशु मसीह के क्रूस के मृत्यु के विषय भविष्यवाणी कइल गइल बा, रउआ लिख सकता नहीं। जैसे भजन 22, उत्पत्ति 22, एशिया 53 ले व्यवस्था 16, हम पियासल बानी। ई भजन 69 अध्याय के 21 पद के नबूवत तथा भविष्यवाणी के पूर्ति है। पूरा भइल, का पूरा भइल मित्र, रउआ और हमरा पाप सब से छुटकारा के कार्य पूरा भइल। ई उनकर अपना बाबू के सामने आखिरी रिपोर्ट रहे। पूरा भइल जौन काम हमरा के सौंपले रहुअन, यानी कि दूसरा शब्द में एकरा के कहल जा सकता, जौन काम परम पिता परमेश्वर अपना बेटा प्रभु यीशु मसीह के जौना काम के उ सौंपले रहन, उ सब काम के पूरा कर दिले। ऐसे उ प्रभु यीशु मसीह कह रहल बाड़े कि पूरा भइल। श्रोता, जौन कार्य प्रभु यीशु के सौंपल गइल ओकरा बारे में जानकारी खातिर वह हमरा संगे पढ़त चलत चली। यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय 31 पद से लेके 37 पद में एह तरी से बखान भइल बा। और ऐसे कि ऊ तैयारी के दिन रहे, यहूदी लोग पिलातुस से विनती कैलन कि उनकर टांग तूर दिहल जाओ और उनका के उतार लिहल जाए, जौना से कि सबत के दिन रहे, काहे कि ऊ सबत एगो विशेष दिन रहे और उनकर लाश क्रूस पर ना रहे। ऐसे सैनिक आके पहले के और फिर दूसरका के भी जौन की उनका साथे क्रूस पर चढ़ावल गइल रहन सा, उनके टांग तूर दियाले सा। पर जब ओहनी के आके देखले सा कि उ मुँह गइल बाणे प्रभु यीशु मसीह के, तो उनकर टांग यानी कि टंगरी ना तोड़ले सा। पर सिपाही सब में से एगो भाला से उनकर पंजरी भोंक दिहलस और तुरंते उनका में से पानी और खून बह निकलल। जे ई देखल उ गवाही दिहल और उनकर गवाही सच्चा रहे, सच रहे। वो खुद जानत रहन कि सच
कहताणे जौना से कि तू भी विश्वास कर। ई बात ऐसे भइल कि पवित्र शास्त्र बाइबल के ई पवित्र वचन पूरा हो गए। उनकर एकहु हड्डी तुरल ना जाई। फिर पवित्र शास्त्र के एगो अन्य भाग में लिखल बा जे उनका के भोकल उनका पर दृष्टि करे हैं। श्रोता, ए पद सब में प्रेरित यूहन्ना दो गो महान भविष्यवाणी के बखान कर रहल बने। पहल का भविष्यवाणी भजन संहिता 34 अध्याय के 20 पद से 36 पद तक में यह तरी से बा। सुनी ध्यान से। उ उनकर हड्डी के रक्षा करलन और ओकरा में से एकहु टूटे ना पावेला। दुष्टता के दुष्ट भार डालेले और धर्मी के बैरी दोषी ठहराई हैं। यहोवा परमेश्वर अपना दास के प्राण मोल लेके छोड़ावेलन और उनकर शरण लेबे वाला में से केहू भी दोषी न ठहरी। श्रोता, दूसर का भविष्यवाणी जकरिया 12 अध्याय के 10 पद में जकरिया के भविष्यवाणी के 2 भाग में पूर्ण हो चुकल बा जे उनका के बंधले रहे। दूसरा कहा वो उनका पर नजर करी हैं। ई भविष्यवाणी पूरा हुई। जकरिया उनकर दूसरा आगमन के संबंध में भविष्यवाणी करताणे जे उनका के बेधलस। उनका दूसरा आगमन के देखे के विलाप करी हैं, काहे कि ई है मसीह यीशु उस समय अपना पूरा तथा संपूर्ण महिमा के साथ आई हैं। यीशु के कब्र में प्रभु यीशु के दफनावल गइल त और ज्यादा से ज्यादा जानकारी खातिर रुआ हमरा संगे पढ़े खातिर निकाल ली। यूहन्ना रचित सुसमाचार 19 अध्याय 38 पद से लेके 42 पद में यह तरी से लिखल बा। सुनी घाई मत ध्यान से। ये सब बात के बाद और मत्तियाह के यूसुफ जवन की प्रभु यीशु मसीह के चेला रहन, पर यहूदी लोग के डर से ये बात के छिपौले रखत रहन, पिलातुस से विनती कैलन, हम यीशु के लाश ले जाए खातिर आइल बानी। पिलातुस उनकर विनती सुनलन और उ आके लाश के ले गइल। निकोदेमुस भी जवन पहले यीशु की ने राती खानी गोइल रहन, करीब 50 सेर मिलावल गंधरस और एलबा ले आइलन। तब उन्हें लोग प्रभु यीशु के लाश के लेके और यहूदी लोगन के काढ़े के रीति के अनुसार गमकौआ सामान के साथे कफन में लपेटलन जा। उ जहाँ प्रभु यीशु क्रूस पर चढ़ावल गइल रहलन एगो बगीचा रहे। उमे एगो नया कब्र रखल जौना में केहू कबहू ना गाड़ल गइल रहे। ऐसे यहूदी लोग के तैयारी के दिन रहला के कारण उन लोग प्रभु यीशु के वही में रख ले लोग, काहे के उ कब्र नजदीक रहे। श्रोता मित्र, यहाँ हमनी के सामने सुसमाचार के महानतम सत्य है। सुसमाचार का है? प्रेरित पौलुस इनकर एह तरी बखान कर रहल बाणे। पहिल का कुरिन्थियो 15 अध्याय और 4 पद में एह तरी से बता रहल बाणे, यही से हम सब बात से पहले द्वारा के उहे बात पहुंचा दिहनी जवन हमरा किने पहुंचल रहे कि धर्म शास्त्र के वचन के कहला के जैसन यीशु मसीह हमनी के पपवन खातिर मुँह गइले और गाड़ल गइलन कि पवित्र शास्त्र में लिखल बा
कि तीसर का दिन जी गोलन। श्रोता मित्र, हमने के उद्धार ये तथ्य सब तथा प्रभु यीशु मसीह से हमने के व्यक्तिगत संबंध पर आधारित बा। करौआ ये तथ्य पर विश्वास करतानी। करौआ प्रभु यीशु मसीह के द्वारा क्रूस पर प्राण दियल गोला पर विश्वास करतानी। करौआ विश्वास करतानी कि प्रभु यीशु मसीह रउआ स्थान पर क्रूस पर घृणित और दिल कपा देवे वाली मृत्यु के सहले। अगर रउआ ये बात पर विश्वास नहीं करत तो रउआ विश्वास करी, काहे कि प्रभु ही परमेश्वर के एक लौता बेटा हमें, उहे प्रभु हमें, उहे परमेश्वर हवन। हाँ तो श्रोता, अब हमार समय खत्म हो रहा बा। तब तक खातिर रुआ हमरा के आज्ञा दी। आमीन।